तो भैया लोग जल्दी जल्दी जुट जाए लगन ब्लॉकों में, काहे से कि बहुत खास बात पूछे मतलब कि जाता नहीं हम अपना सहेली से, काहे से कि ई रहत रहनी है साहेबगंज में। साहेबगंज के लोग कैसन बा, वहाँ के रवैया कैसन बा, वो हम इनके से पूछे आइल बानी। तो वो लोग जल्दी जल्दी ब्लॉकों में जुट जाए लोग। रीना जी आपका स्वागत है हमारे ब्लॉक में। अच्छा ठीक है दोस्तों, नमस्कार प्रणाम। आपने सब देखा था हमारे वीडियो शुरू से लेके अंतिम तक जरूर देखे। और हमारा बहुत खुशी बा जे हमसे मिले आयल बड़ी हमरा घर पर बहुत दिक्कत सह के। तो रीना जी हाँ ई बताई रहुआ साहेबगंज रहत रहनी है हाँ जी मनिक मिराज के पास। हाँ तो वो उनके मतलब कि पास उनका रहत रहनी है। तो हमरा तनी पूरा फैमिली के बता दी कि उनका रहन सहन कैसे के वीडियो में काम करावल, औरत के घर पे रखल कैसन बा उनके रहन। उनका रहन तो हम का बताई, कितनो बड़ाई करेनी तो कमे रहेला। अच्छा ठीक बा। जौन मनी मिराज भैया बागन चाहे उनकर भाई रियाज प्रेमी, हम भले दुनिया कुछ सोचो माने हम कितनो बड़ाई करेनी माने कमे रहेला। जे बहुत अच्छा जे अपना माँ बहन के दुलार प्यार देवेला लो, अपना फैमिली के वैसे दुलार प्यार हमनी सबके मिलेला। अच्छा कितना लोग गलत सोचत हुई जे गल तो गलत के माने हाँ, गलत मतलब कि यहाँ कमेंट गलत गलत बहुत आवेला कि मतलब कि मनिक महाराज ऐसन बा वैसन बा, घमंडी करेला, तो औरत के कदर ना करेला, तो का करेला मतलब कि मतलब ऐसे मतलब कमेंट मने हमने के आवेला सुने में सूचना। तो वैसे हम काहे से कि वो सब पूछे एला ब्लॉकवा एला बनावतानी कि सब कोई देखे। तो यही खातिर हम रोज से ब्लॉक में नहीं कहे कि हमार पूरा फैमिली देखे, रउआ उनका पास रहल बानी, उनके साथ कैसे कि कॉमेडी बनवले बानी, ब्लॉगिंग कैले बानी, रील शूट कैले बानी। तो मतलब कि कैसन लागल बा उनके रहन में, माने कुछ खोट बा कि सब बा। देखी उनका रहन में तनको खोट नहीं थी। भले दुनिया का कहता जरे वाला तो कभी बुराई करी, जितना मने रउआ से मने जरता चाहे हमरा से चाहे मनी मिराज से चाहे रियाज